सुशील कुमार, नमस्ते भैया जी, नमस्ते जी, नमस्ते। जै माता दी ते राम राम। आई गेआ ना? काफी सारे जेह्ड़े मेरे मित्तर भ्राऽ, भैनां भ्राऽ मिगी इंस्टाग्राम उप्पर मैसेज करी जा दे धड़ाधड़, भला अज्ज लाइव निं आए दे, ते उ'नेंगी में आखना चाह्न्नां कि अस लाइव आई गेदे आं, थोह्ड़ा लेट होई गेदे हे। ओह् इंस्टाग्राम उप्पर मैसेज करी जा दे, लाइव की निं आवा दे? ते भैनां ते भ्राऽ मेरे, इत्थै जुड़ो सारे जने। शीतल राजपूत, हैलो बाई जी, हैलो जी, हैलो, राम राम। डोगरी ब्लागर, हैलो भ्राऽ, हैलो। दीक्षा, हैलो बाई, हैलो जी, हैलो। सारें गी हैलो, जै माता दी ते राम राम। विजय कुमार, राम राम, और कैसे हो? घर पर सब ठीक हैं? सब ठीक ऐ, माता रानी दी दया ऐ, भोले शंकर हुंदा आशीर्वाद ऐ ते तुं'दे लोकें दा साथ ऐ, सब दया ऐ भगवान दी। दीक्षा, कैसे हो भाई? अस ठीक आं जी, तुस सनाओ? अजकल माए पोपने दे सूट, आहो, सूट पौनों हट गई तूं पापलीन दे। ओकड़ी वीडियो दी गल्ल करा दे तुस? सुजाल शर्मा, वीडियो आएगी या नहीं भाई नेक्स्ट मंथ? नेक्स्ट मंथ भ्राऽ मेरेआ, कोशिश बड़ी ऐ ते दिक्खो हून कोल्ले धोड़ी आंदी ऐ। अगले हफ्ते धोड़ी ट्राई करनी ऐ वीडियो तुसें जल्दी कोला जल्दी हासे आह्ली, इक मौजू आह्ली बनाइयै चैनल उप्पर अपलोड कीती जा, तुं'दे लोकें दा खून बधाया जा। अजय अवारापन, सूट पौनों हट गई तूं पापलीन दे। हां भाई, ओह् नेईं हटी दी ऐ, सूट गै पांदी ऐ ओह् कदें-कदें। फिर तुसें पता, गोड्डे जी कसाई फिरे बिल्लो जीन ते। धर्मवीर सिंह, जै माता दी जी, जै माता दी। विद्युत जम्वाल आपके उधर का ही है एक्टर? हां भ्राऽ जी, हां, इद्धर दा गै, साढ़ा गुआंढी ऐ। यश घैंट साहब जी, भाई जी, क्या हाल है आपका? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। डोगरी ब्लॉगर, अच्छा भाई। भाई जी, आप इतने स्मार्ट कैसे हो? भ्रावा, नेईं इन्नी तरीफ कर ऐ। में आखां, कैमरा फट्टी जाना मोबाइल दा। इन्ना भुग्गा निं चाढ़ो ऐ। माए कसमें हस्सी हस्सी पागल होई जन्ने आं। ठीक ऐ भ्राऽ मेरेआ, तो मेरी वीडियो कन्नै अगर कुसै गी हास्सा औंदा ते मी ते बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ कि जेह्ड़ी मेरी कोशिश होंदी ऐ, ओह् कम्म ते करा दी ना। मन करता है, अच्छा, आप एक्टिंग करते हो? ओ भ्रावा, नेईं। पल्लवी मन्हास, खाना खा लिया भाई? हां, खाना खाई लेआ भाई, खाना खाइयै गै इन्नियां गल्लां होंदियां न। ने भुक्खे पेट कुत्थै गल्लां होंदियां न, इ'यां भुक्खे दे प्राण निकली जंदे न। भाई, मैं भी गाता हूँ कभी कभी। रैप गाते हो? अच्छी गल्ल ऐ भाई, रैप गाना चाहिदा ऐ। हनी सिंह बने दे जां बोहमिया? ढोडा खाना देसी चौलें कन्नै। देसी चौलें दा, हां, ढोडा ऐ मेरा फेवरेट ऐ, चौलें दा ढोडा। कन्नै चाह् होऐ देसी गड़की दी, हाय हाय, नजारा आई जंदा के। भाई, कोई दो शब्द सुना दो प्लीज। कैह्दे शब्द, कैह्दे सुनने तुसें? भाई, बातें 100% सही हैं वीडियो में। ओह् ते गल्ल ऐ भाई, दिक्खो, वीडियो बिच रियलिटी गै होंदी ऐ। ते बस एह् ऐ कि थोह्ड़ा मस्का लाइयै वीडियो बनाई दी होंदी ऐ। बोहमियें दे फैन ऐ। अच्छा जी, अच्छा, बोहमिया दे। आ जाओ भाई, सवेरै, सवेरै खाना, सवेरै। वंश शर्मा भाई, कहाँ रहते हो आप? अस रैह्ने आं कोट भलवाल। The Riders प्रधान, भाई, एह् राइडरें दा प्रधान बी आया ही ऐ। चुटकला ही सुना दो कोई प्लीज। एह् चुटकले गै चला दे न भ्राऽ मेरेआ। भाई जी, वीडियो वेरी नाइस। मेरी सास बहुत हंसती है आपकी बातों पर। यह जो आप भी बोलते हो ना, ये मेरे घर में होता ही है। अच्छा, अच्छा। दिक्खी लैओ, मेरी वीडियो जेह्ड़ी ऐ, सारे स्हेई गै लगदियां न। तां गै तुं'दे लोकें दा इन्ना प्यार मिलदा ऐ, इन्ना आशीर्वाद मिलदा ऐ। ते फिर तुं'दा जिसलै आशीर्वाद मिलदा ते कॉन्फिडेंस बी I जंदा गल्लां बातां करने दा, ते फिर शैल वीडियो बनी जंदी। रेणु चंदन डोगरा जी, जै माता दी भाई जी, जै माता दी जी, जै माता दी। कॉमेडी सनाओ थोह्ड़ी। कॉमेडी? कॉमेडी सनाओ कोई, मिगी वाक्य देओ ते फिर में करना ओह्दे पर कॉमेडी। आपका नंबर सेंड कर लो, मैं आपको चेक करूंगी, क्या आप पहचान सकते हो आवाज़ मेरी? मेरा नंबर निं ऐ, मेरी इंस्टाग्राम आईडी ऐ जम्मू दे डोगरे, उत्थै फॉलो करो भ्राऽ मेरा। यश कैंट साहब, बाई जी, जै माता दी जी, जै माता दी। सुरिंदर सिंह काका कोट भलवाल से। काके वीर जी नमस्ते, जै माता दी ते राम राम। अजय आवारापन, सुरभि भगत भी सुनाती है, ये मेरी वाइफ है, दोनों देखते हैं। अच्छा, अच्छा, वाइफ बी दिखदे न तुं'दी। ते ठीक ऐ जी, तुं'दी मिसिस गी मेरी तरफ दा जै माता दी ते राम राम। भाई जी, शिवखोड़ी से हूँ, रियासी डिस्ट्रिक्ट से। शिवखोड़ी आह्लें गी जै माता दी ते राम राम। भगवान शिव शंकर दे चरणें बिच बैठे दे ओ तुस। डोगरी लैंग्वेज पे कोई वीडियो बनाते हो आप, बड़ा अच्छा लगता है। दिक्खो, जम्मू आह्ले दी डोगरी गै जान ऐ ते उ'ऐ उं'दी पहचान ऐ। डोगरी बिच गल्लां जिन्नियां मर्जियां कराओ मेरे कोला, बस अंग्रेजी च निं आखना। अंग्रेजी च फिर मेरा गेयर जेह्ड़ा ना अड़की जंदा। डोगरी मेरी सुपर फास्ट ऐ। नंबर क्यों नहीं देने, फंस जाओगे आप शायद। नेईं, नेईं, नंबर ना, दरअसल मेरे नंबर मिलदे घट्ट न। ओह् फिर रीचार्ज निं ना कराना होन्ना में, सेविंग करा दा अजकल, ते रीचार्ज घट्ट कराना होन्ना। राकेश शर्मा, हैलो, राकेश सरोर से। सरोर आह्लेओ नमस्ते, जै माता दी ते राम राम। शीतल राजपूत भाई, हम सांबा बॉर्डर रोड से। सांबे आह्लेओ, सांबे दे भल्ले बड़े मशहूर न, ते बार्डर आह्ले थोह्ड़ा ध्यान कन्नै र'वा करा करो, बार्डर उप्पर बड़ी हलचल बड़ी होंदी ऐ केईं बारी। आए माए जे दा कुत्थै आए सनाइयै जाओ करो बारी बार, पर अजकल जमाना बड़ा खराब ऐ। ओह् ते गल्ल स्हेई ऐ भाई, जमाने कोला डरियै र'वो जिन्ना रेही सकदे ओ। जमाना बड़ा गै जमाना अजकल चले दा। भाई, अज्ज पाकिस्तान हार गई, क्या कहना है आपका? मेरा केह् आखना ऐ? दिक्खो, हिंदुस्तान निं जित्ती सकेआ कप, ते जित्तना फिर पाकिस्तान ने बी हैनी हा। जे बब्ब निं जित्ती सकेआ ते अग्गूं जात थोड़े जित्ती सकदे न। बब्ब गै कम्म शैल करै ते अग्गूं जात बी करी सकदे न ना। ते इस्सै गल्ला फिर इंग्लैंड जित्ती गेई अज्ज। चीकू चंडेल, हैलो भ्राऽ, हैलो जी, हैलो। आओ कब खाने भल्ले? अजें कुत्थै खाने भल्ले, हून ठंडू दे गै खलोने न भल्ले। इसलै दंदा कन्नै दंद ऐ बज्जा दा। बाह्र जाओ सेही कुतै मोटरसैकल लेइयै, इ'यां ठुर ठुर होआ, इ'यां इ'यां होंदा ऐ। अमन भारद्वाज, हैलो जी, हैलो। सुरभि भगत, भाई जी एक लाइन ही बोल दो प्लीज, सुनने को बहुत मन है। अच्छा, में सनाना तुसें इक लाइन। जिसलै जनानियां बड़ियां थक्की जंदियां नी, उसलै उं'दा ड्रामा जेह्ड़ा ना दिक्खने आह्ला होंदा। दिक्खेओ, कुतै इ'यां कम्म कुम्म करियै औन नी, कोई भांडे भूंडे मांजियै ते जां रुट्टी राटी बनाइयै औन नी, औंदे उ'नें पैह्लें ओह् बैड्डै पर बाह्ज बौह्ना पैह्लें गल्ल इ'यां करनी, "आए माए, मरी गेई आं, हां, स्यापा पेदा इं'दे घर, कम्म गै निं मुकदा ऐ, हैं, बारी मारियै छोड़ियै उ'नें बुड्ढी आखा दी, आखा दी पोचे बी लाने न, हैं, मरी जाओ पोचे लाई लाइयै, तरस क्यास गै निं ऐ, ते तुस छड़ा खाने आस्तै बस खंदे गै र'वो, मी गै दिखदे र'वेओ, अपने डुंड निं लाएओ ऐ कुतै पक्की गेदी ऐ, भला आपे गै पाइयै खाओ हां।" ना, ओह् कम्म निं करना ऐ, जेह्ड़ा कम्म बी करना ओह् लाड़ी ने गै करना। आह, तुसें लाई दियां हत्थें मैंह्दियां, आह, मेरे कोला निं होंदा ऐ इन्ना कम्म, आह, थोह्ड़े जेहा तुस बी लग्गो माड़े कन्नै। में आखा, त्रिक्खियां गल्लां में सुनी सुनियै बड़ा बेहोश होई जन्ना। अज्ज इक पिट्ठ बड़ी होई दी ऐ। आए माए, आए, आए माए, स्यापा। हां, अड़े, में इत्थें गेदी ही मानतलाऽ धोड़ी, ते अड़े, ओह् इ'यां गै बैठी स्कूटरी पिच्छें, ते इ'नें, एह् जेह्ड़े न, इ'नें चलाने दी जाच निं आई ऐ। आह, भला तुस बल्लें बल्लें स्कूटी चलाओ। ऐ, इक्कै बारी झटका दित्ता ते में आन पेई ओह्दे बिच, पेट्रोल पंपा पर तार कीती दी, हैं? ते इ'नेंगी पिच्छुआं पता बी निं लग्गेआ भला जनानी डिग्गी गेदी ऐ। भला जनानी गी दिक्खो, जनानी निं दिक्खेआ, पैह्लें स्कूटी गी दिक्खेआ, भला ओह् निं ना भज्जी गेदी ऐ। भला स्कूटी किश होंदा ऐ, जनानी गी दिक्खना होंदा पैह्लें। वर्मा, जय चंडी मां। हैलो बाई जी, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ? बस स्हेई गल्ल ऐ बोली बाई जी। भैया, आप कंगर मोड़ संजय स्वीट शॉप को जानते हो? भाई, इ'यां केह् जानना? एह् ऐ कि अस ग्राएं पिंडें च जिसलै जन्ने नी, एह् स्वीट स्वूट शाप नी दिक्खने होन्ने, ओह् देसी नांऽ। होर चाचू, केह् हाल चाल ऐ? ठीक ठाक ओ? एह् संजय स्वीट शाप, एह् दकानें शैह्रें बिच नांऽ पछानदे न। ग्राएं पिंडें च चलदा चाचू, ताऊ, मामा, मासू, इ'यां चलदा कम्म। सुरभि भगत, वाह जी वाह, क्या बात है, सही बोला, मैं भी मजाक में ही ऐसे ही बोलती हूँ। दिक्खो, मिगी सब पता ऐ, तुस सारे मजाक करदे ओ। सच्ची होई ऐ इक पिद्द अज्ज। सुरभि, आपकी हर एक वीडियो मेरी लाइफ से रिलेटेड करती है। ओह् ते गल्ल स्हेई ऐ। नेईं, तुं'दे कन्नै निं, एह् सारें कन्नै गै इ'यै, इ'यै कम्म होंदा ऐ। तुस दिखदे र'वेओ कदें ध्यान कन्नै। अजें ते दिक्खो, जनानियां कदें, अजें ओल्लै दिक्खेओ तुस, जिसलै ड्रामा औंदा, उ'नें कुतै ब्याह् कारज होंदा नी जुड़े दा, कदें होऐ सक्के भ्राऊ दा ब्याह् जुड़े दा, बाय बाय बाय, उसी कन्नै गै जनानी जेह्ड़ी गुआंढन होंदी नी, "मेरे बीर दा ब्याह् ई अड़िये, ओह्, में जाना ई आ, में इ'नेंगी आखी ओड़े दा ऐ, हून 3000 लेई लेदा में इं'दे कोला ब्यूटी पार्लर दा। आह, पैह्लें दिक्खो हां, एह् करानियां द्रुब्बां जेहियां ठीक करानियां नी अड़िये। आह, फ्ही फेशियल बी कराना ई शैल, शैल दिक्खो हां, शैल रंग जेह्ड़ा ग्लो मारदा, है नी? आह, एह् इं'दा ग्लो ते पैह्लें दा बज्जे दा ना, एह् जदुआं दे ब्याहियै इ'नें आंदे दा, उ'आं ग्लो बज्जी गेदा ऐ। ते एह् दिक्खो हां, शैल लिश्कना बी ऐ नी, भरजाई बी शैल आह्ननी ते फ्ही ननानू ने बी शैल लिश्कना पौंदा। आह।" आप डोगरी, मनेआल केह्ड़ी साइड पेआ भाई? में गेआ निं ऐ कदें मनेआल, नांऽ ते सुने दा ऐ। वंश शर्मा, लव फ्राम अमृतसर भाई, बहुत अच्छी वीडियो बनाते हो, शुक्रिया भ्राऽ दा। ज्योति शर्मा, राम राम भाई जी, राम राम। केइयें लोकें दे कमेंट उप्पर चली गेदे ते में थल्ले आह्ले पढ़ी जा। जनानी कोई डिग्गी पौग लग्गै मैंते च ते चुक्की आंदे। हां, ओह् गल्ल स्हेई ऐ। दिक्खो हां, जनानियें गी दिक्खो तां लिफ्ट मंगने दी बी बड़ी जाच होंदी। ते ओह् कदें बंदा कदें थक्की बी गेदा होग नी, ते कदें हून दिक्खो, हून झिड़ी दा मेला जा दा, ते बेचारे बजुर्ग बी हत्थ देआ दे, नौजवान बी देआ दे, उ'नें नी चाढ़ना। ते लाड़ी कदें इ'यां बी करी ओड़े नी, "अच्छा, भैन जी, तुसें जाना ऐ? आओ, बवो ना, बवो।" ते ओह् बंदा भामें पूरा हत्थ देइयै, में आखा, अग्गें बी खड़ोई जाग। "ना, ना, में बीरे इत्थै ही जाना यरा, एह् इत्थै गै जाना।" उसी नी बेचारे लिफ्ट देनी, ते जनानियें जरूर लिफ्ट देई ओड़नी। सुभाष चंद, निक्कू के हलवाई की दुकान ऐ। भ्राऽ, इ'यां केह् आखां हून तुसें, में इ'यां ते जानना हून, ते इ'यां निं मिगी थ्होंदी ऐ। स्याने सच्च आखे दा ऐ, स्याने पता केह् आखे दा ऐ? जनानी मंगै पेड़े, उसी देने आह्ले बथेरे, ते बंदा मंगै आटा, उसी आटे दा बी घाटा। ते जनानियें दी बड़ी बैजा बैजा इसलै, ते बंदें गी दिक्खो तुस, मशहूरियां बी इक दिन में दिक्खेआ, में टीवी लाए दा, मशहूरियां बी दिक्खेआ ते मशहूरियां चला दियां। ओह् फेस वाश दी मशहूरी आ भाई, ये देखो फेस वाश बहुत ही अच्छा है, गोरा कर देगा एक मिनट में। जनानियां भला ओह्दियां मशहूरियां दियां। फिर लिपस्टिक दी आई, ये लिपस्टिक 899। ते जिसलै बंदे दी मशहूरियां दिक्खो कैह्दे बनांदियां, उसी बेचारे खुरक पेदी, "हैं, इच काट, हैं, 25 रुपए की इच काट लगाओ तो आप बड़े अच्छे लगते हो।" ते दूई इक इच काट दी, इक रिंग काट। ओह् बेचारा खुरक गै उसी पेदी, बंदे गी छड़ी खुरक पेदी। स्हाब निं होंदा, मशहूरियें आह्ले बी बंदे दे मगर गै लग्गे दे। अज्ज फेस स्टाइल वेरी इंप्रेसिव। इ'यां बेचारा दिक्खां, हत्थ हुत्थ मारो ते साढ़ा स्टाइल गै बनी जंदा। माधवी शर्मा बड़ा हासा आवा के, क्या हाल है भाई? सब बढ़िया, सब ठीक ऐ, तुस सनाओ। मिस्टर सौरभ, हाय जी, हाय, बड़ा बड्डा हाय लिखे दा, हाय, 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 हाय। ओह् भ्रावा, किन्नी लैन लाई ओड़ी ऐ। हां जी भाई जी, सही बोला आपने, एह् ते गल्ल स्हेई गै बोलना में। मेरे च ज्यादा ते तुस टर लोक नजारे लैन औंदे ओ, कैह्ली पता कुड़ियें गी अपनी मम्मी गी आखदियां में चली मेले, उत्थै जाइयै कुंडे मुंडे। अच्छा, मम्मी गी पूरा भरोसा। ओह् ते गल्ल ठीक ऐ। दिक्खो, अजकल कुड़ियां जागत बिगड़े दे। मम्मी दी बी सुनना, मम्मी दियां बी इ'यै गल्लां होंदियां। बिगड़े दे अजकल, सुनदे गै निं हैन जागत, दसदे किश, करदे किश। हून दिक्खो, में कल मिट्ठू गी आखेआ, महैं, "चल, सवेरै उट्ठियै ना कुतै न्हाई धोइयै शैल, महैं, मत्था मुत्था टेकेआं ते शैल, ओह्, अकल शैल औंदी।" हैं? इ'नें मोए उट्ठना की ऐ? 12 बजे धोड़ी ते खट्टां गै निं छोड़नियां हैन। एह् न्हा दे, एह् हून उप्परा ठंड आई गेदी, इ'नें हून 6-6 म्हीने होई जाना न्हाते दे गै। मिस्टर सौरभ YT, क्या हाल है भाई? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। गल्लां करी करियै बंदा बस होई जंदी, में आखां एह्। होर भ्राऽ जेह्ड़े मेरे इंस्टाग्राम उप्पर मैसेज करी जा दे उप्परा धड़ाधड़, ते भैनां भ्राएं गी में आखना चाह्न्नां, ओह् इत्थै जुड़ो मेरे कन्नै। समक्ष शर्मा, हैलो, कैसे हो भाई? साढ़ा हाल ठीक ऐ, भैनां मेरियां ठीक न सारियां। I am from Uttarakhand. Uttarakhand आह्लें गी डोगरी समझ औंदी ऐ? रिप्लाई करेओ भाई। होई सकदा साढ़ा भ्राऽ कोई उत्थै उत्तराखंड बैठे दा होऐ। अपनी इंस्टाग्राम की आईडी देना भाई। सेम आईडी ऐ भाई, जम्मू दे डोगरे। अजय, आजकल सिर्फ फोन ही चार्ज करना हो गया ऐ, तां आपूं रजाई बिच उट्ठना आं। दूजे बंदे गी आखे दा, "यार, में निं, में दे चार्जर।" ओह् गल्ल स्हेई ऐ। अजकल दिक्खो, मता कम्म ते मोबाइल ने लाए दा ऐ। एह् बचैरे जागतें दा अद्धा कम्म ते मोबाइल ने गै बिजी कीते दा इ'नें। में आखेआ, घर रिश्तेदार बी I जाङन नी, ते ओह् बचैरे ओह्दे बिच गै डुब्बे दे, खुब्बे दे ओह्दे बिच गै। ओह् मासियां, दरानियां चक्कर लाइयै बी चली जंदियां। में अड़िये गेदी ही तुं'दे घर, ओह् बी निक्का टूटी निं ऐ टूटी। उ'न्नै, में केह् आना हा तुं'दे घर, केह् बौह्ना हा? ओह् फोना बिच्चा गै निं बाह्र आया ऐ। ना कोई मासी गी बौह्ने खड़ोने बास्तै आखेआ, हैं, ना कोई चाह् पलैने बास्तै आखेआ। में छड़ा दिक्खी आई ते ओह् बिच गै बड़े दा, खुब्बी गेदा। खरै की एह् डुब्बे दा इं'दा फोना बिच, जेह्ड़ा हाल्ली धोड़ी निं ऐ निकला दा। एह् स्हाब होई गेदा अजकल दी जनरेशन। में आक्खा, निक्के कोला निक्का जागत बी ना, ओह् बी गेम लेइयै, "मम्मा, मुझे फोन दो ना। हाँ, आपने मुझे कहा था ना पढ़ने के लिए, मैंने पढ़ाई भी कर दी है, फोन दो ना प्लीज। मैं फिर अगर आप फोन नहीं ना दोगे तो मैं फिर पापा को बताऊंगा, आप मुझे फोन नहीं देते हो, फोन दो प्लीज।" ते मम्मी आखदी, "ओह् मेरा ही चार्ज लाए दा ही आ, ओह् मेरे चलाने जोड़ा बी रौह्न देआ, में थोह्ड़ा चलां।" "नहीं मम्मा, मैं 2 मिनट चलाऊंगा, सिर्फ 2 मिनट।" ओह् 2 मिनट लैंदा ते 2 घैंटे ओह् जिसलै डैड होंदा, उसलै छड्डदा फिर। मिस्टर एक्स सौरभ जट्ट, आंटी ओह् ठीक न, सब किश ठीक ठाक ऐ। हैदराबाद, yes, we understand and talk in Dogri. अच्छा जी, तुस फिर साढ़ा डोगरे भ्राऽ गै होए ना। नितिन चौधरी, नाइस भाई जी, आपकी वीडियो बहुत अच्छी होती है। शुक्रिया भ्राऽ दा शुक्रिया। अज्ज खंघ बड़ी लग्गी दी ऐ, गल्ल पता निं केह् ऐ। अखनूर आओ चक्कर लान। लागे, लागे, लागे भाई, लागे, चक्कर बी लागे। सोनम शर्मा, हर हर महादेव, हर हर महादेव जी, जै माता दी ते राम राम। होर सेई ऐ निक्की गुड़िया, सेई ऐ? तां गै लग्गेआ होना टैम तुसेंगी। झिड़ी मेला गे? नेईं भाई, झिड़ी मेलै निं गे अस। झिड़ी मेलै कि'यां जाना? ओह् बोझै पैसे होन ते तां जाइयै मेले बी लब्भन, ते इ'यां गै मेले बी ढिल्ले गै न इस बारी। बड़ी मैंह्गी मैंह्गी टिकटां रक्खी दियां इस बारी, 70 रपेऽ दी मौत दा कुआं, हैं, ते 60 रपेऽ दी जींदा कुआं। बड़ी बड़ियां तगड़ियां ओह् रक्खे दे न। पैसे होन बोझै, फिर में आक्खा ना, पैसे नेईं बी होन ना, ते क्रेडिट कार्ड होऐ जां डेबिट कार्ड होऐ ना, तां होई जंदा। ओह् पैसे बी ना, पैसे ना डेबिट कार्ड, ना क्रेडिट कार्ड, ते मेले जाइयै इ'यां लोकें दियां शकलां दिक्खनियां, केह् फायदा नुहाड़ा? एह्दे कोला बेह्तर ऐ रजाई बिच बैठे दे आं नी, ठंडू कोला बचे दे आं। पैह्ले नमक वाला पानी पी लो, फिर होगी बातें। ओह् गल्ल ठीक ऐ भाई, लून आह्ला पानी निं, में अजकल कोसा पानी पिया ना। ओह्दे कन्नै पेट बी थोह्ड़ा जेहा फैट घट्ट होंदी। इसलै दिक्खो सर्दियां न, गर्मा गर्म खाने दा बड़ा मन करदा, ते ओह्दे कन्नै फिर कन्नै बेही रौह्ना, ते फिर बेही बेहियै गैस होनी ते कन्नै पेट गै बधना, होर केह् होना? ढोला निं लैएओ, ढोला निं लैगे ते चलो जलेबियां लैगे, ओह् बी 200 रपेआ किलो अजकल। ओह् केह्ड़ियां इत्थै, कन्नै छड़ी धूड़। समक्ष शर्मा, जम्मू कुत्थै रौह्ने ओ तुसी? अस रौह्ने कोट भलवाल। चाम्पां खा ली हैं पैसे? हां, चाम्पां खाई लेइयां भाई। अज्ज दिक्खेआ झिड़ी दे मेले। कुसी, मिगी? में ते गेदा निं हा, में पता निं, मेरा फिर हमशक्ल गेदा होना, में निं गेदा हा। My favourite jalebi. जलेबियां बी फेवरेट ऐ, जलेबियां गांधीनगर दियां, गर्मा गर्म। संजू भगत, जै माता दी भाई जी, जै माता दी जी, जै माता दी ते राम राम। मजा आई जंदा जे। होर कोई भ्राऽ मेरा कोई पुच्छो किश, मेरियां गल्लां मुक्कनियां निं हैन ते तुसें आखना मिगी गल्ल करने दा मौका निं देआ दे। रुट्टी बिच केह् खाद्धा? रुट्टी बिच खाद्धा राजमांह्, जेह्ड़ा अजकल डोगरें दे घरै च चला दा। अज्ज ऐतवार ऐ ना, ऐतवार फिर राजमांह् चौल, कन्नै फुलके, कन्नै गरगला दा चार। प्रियंका मन्हास, नमस्ते बाई जी। नमस्ते जी, नमस्ते। जै माता दी ते राम राम बाई जी। सुजाल शर्मा बाई, जब कुड़ियें कन्नै घूमने जाते हो तो दुकानदार रेट हाई कर लेते हैं कि अब पैसे नहीं देने तो बेइज्जती होनी। ओह् बी गल्ल ठीक आखी तुसें। नेईं, उत्थै बी दिक्खो, निकलने दा बड़े ढंग होंदे। ना, ना, आपकी दुकान में तो बहुत सारी डस्ट पड़ी है, इतना कैसे लेना है आपसे? हम देखो क्वालिटी की चीज लेते हैं, पैसे पूसे का हमें कोई लेना देना नहीं होता है। और इधर देखो ना, क्वालिटी नहीं है, बट्टी बट्टी मक्खियां बैठी हैं आपकी दुकान पे। ते उत्थों बल्ले डोल निकली जाना। महक चलोता, हैलो बाई जी, हैलो जी, हैलो। नमन शर्मा सांबे आसे, राम राम जी, राम राम, जै माता दी। केह् खाद्धा अज्ज? फिर में खन्नी आं घरै आह्ले गी बस 12 बजे ही खन्नी आं में। अच्छा, तुसें फिर भाई अपनी ड्यूटियां देनियां ते फिर 12 बजे, कोई 12 बजे खंदा, कोई 11 बजे खंदा। सोनम शर्मा, तुं'दा लाइव अटैंड करियै, अच्छा जी, शुक्रिया, भैनें दा प्यार करदे ओ तुस ते भ्राएं कन्नै, ते तां गै तुं'दे भ्राऽ लोक जेह्ड़े न, इन्नियां सारियां गल्लां करी सकदे न। नेईं ते दिक्खो, तुस नेईं जुड़गे ते में कोह्दे बास्तै गल्लां करनियां। रिशु शर्मा, डिनर कर लो। डिनर करी ओड़े दा जी, करी ओड़े दा। असें 8 बजे नै बेह्ले बी होई गेदे हे। ते इ'यां पास्से पूस्से मारियै टैम कड्ढेआ, में चलो 9 बज्जी गे न, ते लोक मेरे जेह्ड़े भैनां भ्राऽ मित्तर बैठे दे होने न, इंतजार करा दे होने, में चलो उं'दे कन्नै गल्लबात करी लैन्ने आं। महेश कलसी, हैलो बाई जी, हैलो जी, हैलो। उषा देवी, होर केह् हाल ऐ तुं'दा? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ? ठंड बड़ी ऐ हून, बचाऽ रक्खेओ। बरखा बी होई गेदी ऐ, कन्नै छिलके आह्ली मुंगफली बी चली पेई ऐ अजकल। सुरिंदर कुमार, आपके नानके कहाँ रहते हैं? मेरे नानके न मथुआर। सोनम शर्मा, बिल्कुल। महक चलोत्रा, क्या हाल ऐ भाई? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ अपना। कोट भलवाल सेंटर जेल जांदे चक्कर लान तुस? हां, उद्धरा ते रोज आना जाना साढ़ा लग्गे दा रौंह्दा ऐ। भजन सनाई ओड़ो इक मिगी, आखो। भजन मी आंदे घट्ट न। भजनें आह्लियां पिटारियां मम्मी कोल गै होंदियां, मेरे कोल ते भजन घट्ट न। बारिश दस्सी दी, बरखा पौग ते फिर होर ठंड होनी ऐ। गर्मी बड़ी ऐ, गर्मी कुसी लग्गा दी ऐ? Free fire video. गर्मी कोई गल्ल निं, गर्मी लग्गी दी ते एसी लाई लैओ, आपे लग्गी जंदा पता भला गर्मी ऐ जां सर्दी ऐ। एसी लाइयै सौवेओ अज्ज। महक चलोत्रा, ठीक ऐ भाई। बड़ी होई गेई तुं'दी। जेल बिच कैदी ऐ कोई वक्त। भाई, जेलै बिच कैदी होने, होर उत्थै केह्ड़े कोई उत्थै मुर्गे देसी न रक्खे दे? The Reddy's Riders प्रधान, भाई, वाकई भाई, नाम बड़े खतरनाक रखदे ओ तुस। भाई, सच्ची बताना, यूट्यूब से कितने पैसे आ जाते हैं? दिक्खो भ्राऽ मेरेआ, नेईं, में कमाई कमुई आस्तै निं में आए दा ऐ भ्रावा, स्हेई गल्ल तुसें सनां। कमाई कमुई आस्तै होंदा ते फिर तुसें पता हफ्ते दियां रोज गै वीडियो औंदी। में कमाई कमुई बास्तै निं आए दा ऐ भ्राऽ मेरेआ। एह् इक बस इ'यां शौंकी तौर बनाइयां ही वीडियो, ओह्दे बाद च तुं'दे लोकें दा इन्ना प्यार मिलेआ ते ओह्दे बाद च कंटिन्यू चलना होन्ना। बाकी एह् कि पैसे पूसे तुसें पता बी ऐ यूट्यूब उप्परा बड़े हाल्ली बड़े नॉमिनल जेह् मिलदे न, पर ज्यादा आखो ते ओह् ज्यादा कमाई नेईं ऐ। सुभाष चंद्र, मेरी मम्मी तो आपके वीडियोज़ देखते रहते हैं जैसे पेपर देना हो। अच्छा, उ'नें फिर शैल लगदी होनी ऐ ना, कन्नै सच्चियां गल्लां, ते फिर शैल लगदियां, तां गै बार-बार आखदे दिक्खने बास्तै। इंटरनेट कट्टी कट्टी बोलदा, कट्टी कट्टियै, हां, कट्टी कट्टियै। फिर दिक्खो ना, ग्राएं पिंडें च टावर बी घट्ट गै होंदे। अंजलि राजपूत, राम राम जी, राम राम। स्हेई बात भ्राऽ, कमाई नेईं, इंजॉय ऐ। स्हेई गल्ल ऐ, इंजॉय करना चाहिदा लाइफ बिच। पैसा हर इक चीज निं होंदी ऐ, इंजॉयमेंट जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी इक अलग चीज होंदी ऐ। ओह् पैसा देइयै बी निं, केईं लोक ते पैसा देइयै बी निं इंजॉय करी सकदे। भाई, हमारे प्यार हमेशा आपके साथ है। बस तुं'दे लोकें दा आशीर्वाद ते तुं'दे लोकें दा प्यार चाहिदा ऐ। कितने मिलते हैं पैसे? भाई, इद्धर कोई ओह् निं होंदा, क्राइटेरिया कोई निं होंदा कि कोई फिक्स इनकम निं होंदी ऐ। एह् बस जि'यां जि'यां चैनल तुं'दा ग्रोथ करदा, इ'यां इ'यां पैसे मिलदे न। बाकी कोई फिक्स प्राइस निं होंदा कि इन्नी तुं'दी इनकम लग्गी गेई म्हीने दी। सुरेंद्र कुमार, आओ भाई जी, खीर खा लो। बस भ्राऽ, तुसें पुच्छी ओड़ेआ ते असेंगी पुज्जी गेई ऐ। के पैसे ते इतना गुजार करो जी, पैसे तो अपनों से दूर कर रहे हैं, दूर करें। ओह् ते गल्ल ठीक ऐ, पैसे कन्नै मोह् माया करनी निं चाहिदी बंदे ने। पैसा हत्थै दी मैल ऐ, अज्ज तुं'दे कोल ऐ ते कल मेरे कोल ऐ ते मेरे कोला कुसै होर कोल चली जाना। ते जेह्ड़ी इंसानियत ऐ ना, ओह् इंसानियत ने जिंदा रक्खनी चाहिदी। तुं'दी मम्मी दा केह् नाम ऐ? मेरी मम्मी हुंदा नांऽ ऐ श्रीमती बृज बाला। अमन डोगरा, हैलो भाई जी, हैलो जी, हैलो। क्यों पैसे पैसे करते हो, क्यों पैसों पे तुम मरते हो, क्या बोलते हैं, क्या चीज़ है पैसा? एह् गल्ल कीती नी स्हेई, आई गेआ रैप इं'दा जी। सुभाष चंद्र भाई, सच बताना, आपकी कितनी जीएफ है? ओह् केह् होंदियां, जीएफ केह् होंदियां? ओह् कैह्दे कन्नै खंदे? कोई खाने आह्ली चीज ऐ? मी भाई जीएफ दा पता निं लग्गे दा कि केह् होंदी, केह् नेईं। अच्छा, ओह् ना भ्राऽ, में शरीफ आदमी बचैरा। में एह् कुड़ियें काड़ियें चक्करें च में कदें पेआ निं ऐ भ्राऽ, सिद्धी गल्ल ऐ। देसी राज, आओ खाना खा लें। खाना खाई लैन्ने आं, खाना खाई बी लेदा असें ते। विराज, नाइस बाई जी, नाइस, शुक्रिया। अद्धा घैंटा होई बी गेआ तुं'दे कन्नै गल्ल बात करदे, पता बी निं लग्गेआ ऐ। क्या होता है पैसा, पैसे पे क्या, अच्छा, लगी तुस बारिश कर रही हूँ पैसे की। अच्छा, पैसे दी बरखा होआ दी भाई, ओह् में आक्खां बरखा बिच में बेही जन्ना थल्लै, चुनदा रौह्गा नी पैसे। घोड़े जां ढोडे? ढोडे कन्नै खाद्धे, अच्छा। अच्छा, घोड़े कन्नै? चलो फिर ओह्दे कन्नै खाई लैगे हून। उषा देवी, मुझे पूरा गाना आता है। अच्छा जी, ते गाओ फिर पूरा गाना। मेरा नेटवर्क जेह्ड़ा ना रुकी-रुकियै चला दा ऐ। तुस मौजू बड़ा करने ओ। मौज मस्ती करनी चाहिदी लाइफ बिच बंदे ने, बोर निं होना चाहिदा। कास करने मजा बड़ा आंदा। ओह् ते गल्ल ठीक ऐ, मौजू लैना, मौज मस्ती करदे रौह्ना चाहिदा। एह्दे कन्नै बंदा खुश रौंह्दा ते कन्नै जेह्ड़ा कन्नै होंदा ओह् बी खुश रौंह्दा। भाई, आपने कभी मतलब दोस्त देखा है? बड़े न भाई अजकल मतलबी न। होर भ्राऽ, केह् हाल ऐ? अच्छा यार, हां, 500 रपेऽ दी जरूरत पेदी ही ते तूं इक, तूं ऐ भ्राऽ मेरा जेह्ड़ा मदद करें। 500 रपेऽ में तुगी कल सवेरै देई ओड़ङ। में लोभ निं होन देङ। प्लीज यार, एल्लै मेरा टैम रक्खी ओड़, 500 रपेआ देई ओड़। इ'यां 500 दित्ता, इ'यां रेही हत्थ पड़काया। अच्छा, कल चेता रक्खें, कल में तेरे आखने पर पांग गै निं। कल दित्ता समझ बगैर आखे गै। ओह् केईं कल होई जंदे, ओह् बचैरा फिर ओह्दे बाद च अक्खां बी निं मलांदा। ओह् इ'यां बर्ताव करदा कि भाई जि'यां में इसी जानदा गै निं ऐ। अजकल ओह् टैम ऐ। इस्सै गल्ला अजकल कुसै कन्नै चंगा करो गै निं ऐ। पूजा संब्याल, गुड नाइट बाई जी, गुड नाइट। आपके पास कंदू गाड़ी है? कंदू, कंदू केह्ड़ी गाड़ी ऐ? जतिन गेमर साहब, नमस्ते बाई जी, कैसे हो? अस ठीक आं, तुस सनाओ। मनप्रीत कौर, क्या हाल है बाई जी? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ अपना। भाई, ये मेरे साथ बहुत बार हुआ है, अभी भी बड़े दोस्त से लेने। हां, तुस डायरी पर लिखियै रक्खो कोह्दे कोला किन्ने लैने न। जेल्लै ओह् देङन ना पुत्तर, ते तुस उसलै गै लाएओ। उ'नें निं देने पैसे पूसे हैन, उ'नें हून भुल्ली जाना तुसेंगी। जम्मू सर्दी कितनी है अभी? अजें ते फिलहाल ठीक ऐ, पर जेल्लै गै अगर बरखा इक होई ना ठीक ठाक, फिर ते दंदा कन्नै दंद बज्जना इत्थै। अद्धे लोकें ते न्हाना न्हूना छड्डी ओड़ना मेरे हट्टे। महेश कलसी, भाई जी, आप डोगरी में बात बड़ी अच्छी करते हो और आपकी बातें सुनकर दिल बड़ा खुश होता है। माता रानी आपको खुश रखे। शुक्रिया जी, शुक्रिया। तुसें लोकें बी सारें गी खुश रक्खै। कदूं नी कौन सी गाड़ी है मतलब? साढ़े कोल गड्डियां दा घाटा। एह् दिक्खो हां, 11 नंबर गड्डी ऐ एह्, पैदल, जेह्दे कन्नै पैदल गै सारा घूमी ओड़ना। असें गड्डियां गुड्डियां कोई शौंक निं ऐ। आप तो रजाई लेके बैठे हो। हां, पर दिक्खो रजाई, दिक्खो बुड्ढा आदमी, बुड्ढा शरीर होए दा, ऐं, फ्ही ठंड लग्गी जंदी बुड्ढें गी, ते फिर केह् करना? इस्सै गल्ली मम्मी होरें ते देई ओड़ी रजाई, हून साढ़ा कम्म फर्ज बी ऐ नी लैना उप्पर। दुनिया दे राजा कड्ढे पैसे तेरे कोल। अच्छा भाई, पैसा, पैसे दी गल्लां निं लाओ ऐ, हून कोई शैल गल्ल बी लाओ, पैसे बगैरा बी सब किश ऐ दुनिया बिच यार। मायके भी जम्मू है। जम्मू, अच्छा जी, तुं'दे मायके बी जम्मू गै न। जम्मू दी बोल्ली फिर बड़ी शैल लगदी होनी ऐ तुसेंगी। कि सच्च सच्च सनाएओ, तुं'दे बिच्चा डोगरी कुसी कुसी नेईं औंदी ऐ? डोगरी समझी लैंदे ओ? केईं सारे लोक में ऐसे दिक्खना, ऐसे बच्चे बी दिक्खना जि'नेंगी डोगरी समझ आई जंदी, लेकिन ओह् बोल्ली निं सकदे हैन। डोगरी बोलदे उ'नेंगी, ओह् मतलब इ'यां प्रापर बोल्ली निं सकदे, समझी सारा किश लैंदे न। तुं'दे बिच्चा ऐसा कोई बंदा ऐ, सच्च सच्च दस्सेओ, जि'नेंगी डोगरी समझ आई जंदी लेकिन बोलदे निं हैन जां बोलना निं आंदी? करो, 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 कमैंट करो, कमैंट करियै दस्सो तुस। डोगरी बोलदे हुंदे इन्ने गी पता। डिगियाना है मेरे घर। अच्छा जी। मुझे बड़ी अच्छी तरह आती है। अच्छी गल्ल ऐ। जम्मू आह्लें गी डोगरी आनी चाहिदी, सारें गी आनी चाहिदी। भामें ओह् बंदा सिटी बिच रौंह्दा, भामें ओह् बंदा ग्रांऽ बिच रौंह्दा। खैर, ग्रांऽ आह्ले जेह्ड़े न, उ'नेंगी ते डोगरी आंदी गै आंदी ऐ ना। लेकिन में जैदातर दिक्खना सिटी दे लोक, उ'नेंगी डोगरी समझी लैंदे न, गल्ल-बात कोई करा दा होऐ नी, समझी लैंदे। जिसलै बोलने दी बारी आंदी नी, "मम्मा, ये कैसे बोलते हैं?" उ'नें बचैरें गी अड़की जंदे बचैरे, डोगरी निं बोलना आंदी, की के मम्मी-डैडी ने सखाए दा निं होंदा। "डोगरी नहीं बेटा बोलना है, हाँ, हिंदी में बात करनी है, हाँ, हम एजुकेटेड लोग हैं।" भाई, डोगरे लोग बी एजुकेटेड होंदे न, ऐसा निं ऐ कि डोगरे लोग एजुकेटेड निं होंदे। "हम अब डोगरी बोलोगे ना, ऐसे लगता है जैसे ग्राईं ग्राईं लगते हैं। हाँ, हमने ग्राईं नहीं दिखना है।" हाँ, एह् गल्ल ऐ कि डोगरी बोलने कन्नै, अपनी मातृभाशा जेह्ड़ी बोलने कन्नै कोई बंदा ग्राईं निं होंदा ऐ, उसी सगुआं बोलना चाहिदा। महेश कलसी, मुझे बड़ी अच्छी तरह आती है। अच्छा जी, हम कठुए के हैं, हम भी अच्छी तरह से बोलते हैं डोगरी। भाई, क्या हाल है? राम राम। राम सिंह जी, भाई ठीक ऐ, तुस सनाओ। अनिल शर्मा, स्हेई बात ऐ भाई, स्हेई गल्ल ऐ। में ऐसा दिक्खना होन्ना ना कि जेह्ड़े मां-प्यो अपने बच्चें गी डोगरी बोलने कोला थोह्ड़ा टोकदे न, रोकदे न कि "नहीं बेटा, डोगरी अच्छी बात नहीं, आप हिंदी में बात करो या इंग्लिश में बात करो।" उं'दी ओह् लैंग्वेज अलग ऐ, पर अपनी मातृभाशा कदें निं भुल्लनी चाहिदी। एह् जरूर बोलनी चाहिदी, आना चाहिदा बंदे गी, हर इक चीज आनी चाहिदी। भाई, में ज्योड़ियें खोड़। अच्छा जी, ज्योड़ियें खोड़ आह्लें गी नमस्ते, जै माता दी ते राम राम। होई गे बेह्ले के? खाई लेआ? फुल्का-फाल्का खाई लेदा के? हम ही हैं डोगरी सोल कलीठ। अच्छा जी, तुस सोल कलीठ आह्ले ओ। डोगरी बोलदे हुंदे इन्ने गै पिंड, दुनिया च लग्गी दी धिंड, मेटाडोर च बी बोलदे। हां, ओह् ते गल्ल ते बोलनी चाहिदी भाई, डोगरी ते बोलनी चाहिदी ऐ। बड़ा बड्डा लम्मा कमैंट कीता ते। हम डोगरी बोलने भी हैं, आती है और हमें समझ भी आती है। नहीं, ऐसे में तुसें ते सारें गी आंदी होनी ऐ। राम राम सिंह, हाँ, अच्छा जी। मैं आपको पंजाबी आती है? आंदी ऐ थोह्ड़ी थोह्ड़ी। होर भा, की हाल आ? ठीक आ? भा, सत श्री अकाल, की हाल आ? ठीक ऐ? मतलब, डोगरी ते पंजाबी मिलदी ऐ आपें बिच्चें। भाई, रोटी खाई लेई? हां, रोटी ते खाई लेई भाई, असें ते खाई लेई रोटी। तुस अपना खाओ। चलचै फिर हून, करचै अरमान, नींदर बी आवा दी अक्खियें बिच। अगले हफ्तै मिलगे हून तुं'दे सारे लोकें कन्नै, ऐतवार गै। मुझे एक बात बताओ, जोल्लै तुम उठ गए थे तो आप थे, मैं बेह्ले किन्नी च, मिगी समझ निं आई भ्राऽ मेरेआ। हिंदी च पुच्छां थोह्ड़ा जेहा, डोगरी च केह् पता नेईं समझ आवा दी होऐ मिगी। भाई, जम्मू से कहाँ से हो? अस आं कोट भलवाल जम्मू दे। मिक्स है। उ'ऐ गल्ल ऐ ना फिर, जां ते हिंदी च लिखो ते जां फिर पूरी डोगरी लिखो, मिगी जेह्ड़ा मिगी बी समझ आवै। मिगी सब फिर रफड़ बनी जंदा ना, स्यापा बनी जंदा। वीडियो देखी, रील्स जो भेजी मैंने? अभी तो नहीं देखी हैं, चलो देख लेंगे। आप वैसे भी रील्स फनी भेजते हो, हंसने वाली। भाई, कम्म केह् करदे ओ? कम्म इ'यै बस, छड़ियां गल्लां बातां, होर केह् कम्म साढ़े लोकें कोल, होर केह् कम्म? बेह्ले न इसलै जम्मू आह्ले। वही रफड़ बना है। उ'ऐ ते गल्ल ऐ, रफड़ आह्ला गै, रफड़ आह्ला चक्कर ऐ। ध्याड़ी श्याड़ी लगदी निं, ध्याड़ी लग्गै ते तवा सिद्धा, नेईं ते तवा पुट्ठा। मनीषा शर्मा, भाई जै माता दी जी, जै माता दी। जोर से बोलो, जै माता दी। चलचै फिर, हून करचै बंद। नींदर लग्गी दी भ्राऽ तुं'दे गी, सोने दा टैम बी होआ दा ऐ। मैंने डोगरी एमए की है। बड़ी अच्छी गल्ल ऐ जी। तुसें कोट भलवाल दे इक मुंडे इलावा इक जगह मिगी याद ऐ, कदें जगह बोलदे च सच उन्नै गै लब्भा। कैसे हो भाई? अस ठीक आं। कनिष्का शर्मा, अस ठीक आं भैया, तुस सनाओ। महेश कलसी, भाई आप लाइव कब आते हो, कितने बजे आते हो? संडे आने आं भाई 9 बजे, इक ते कदें-कदें शनिवार बी I जन्ने आं। जे टैम होऐ ते, नेईं ते फिर संडे ते असें आना गै आना होंदा। संडे साढ़ा पैट होंदा लाइव। ठीक ऐ फिर मेरी भैनां भ्राएं गी सारें गी जै माता दी ते राम राम। हून मिलगे तुं'दे कन्नै अगले हफ्ते। ते ओल्ले धोड़ी तुं'दे सारे लोकें गी जै माता दी ते राम राम। मिगी देओ हून इजाजत। ते रजाई बी हून ठीक ठाक लेई लेदी ऐ में, ते सर्हैना रड़ी ऐ। हून सौन्ने आं अस, तुस, में बी सौन्ना ते तुस लोक बी सवो। ते जि'नें हाली नेईं कोई खाद्धी दी ऐ ते बनाओ ते खाओ।